सनम बिना जिंदगी अधूरा रहती है। हाँ मोबाइल कैसा हुए कर कहां कैसा हुए कार झूठो एकदम कैसे बुझाता करे जब छल्ली हो जाए ऐसा बुझाता न लौकतो ना हमारी बाबू आवता आई रे काऊ बुढ़ाऊ का कहत हो बाबू आई तन देख बा काहे होई याद बा ई तो फोन आइल बा हला उठाला दया सार उठाई बा उठावे तो उठाना लेती मोबाइल ले ला उठावे के सहूर नहीं बा हला बोला अरे ए सर अरे ये बुढ़ावा बाबू हां हां कहां गए रे बाबू आई का बात थोड़ा सा चश्मा सही कह दे रे बाबू घाव नहीं लगल बुढ़ाऊ नहीं बाबू उठा आज हम मिले आइल हैं कैसे नहीं बता मिले आइल हैं तेरे मोबाइल में क्यों बोला था कहां बारे बाबू हला जो बाबू जो ठीक हम जाते जा हेलो हाँ हेलो कहाँ बाट हम पर कम बाटे कहाँ पर कवम बाटा हम पर बाटी तो कहां तो तू बाटू हम यही गेटवा बाटी तू दिखाइए नहीं दे तड़ा कहीं हम गेटावा में हल गल पानी गेटावा के अंदर हुआ हम कहीं गेटवा में हली गइल बाटा नहीं हो आवा जल्दी हम आई जल्दी आई बू आवत बाटी काहे नहीं परेशान रही हमारो अंदर कुछ ख्वाहिश बा हाँ आवा जल्दी कटाऊ ना हमारे रखल कैसे जाना ई के कर स्कीम टच मोबाइल इतना बड़ा पा गइल स्कीम टच के काल जाला हाँ हमारे बेटा हुआ का तो क्या करे बेटा हुआ मोबाइल ले लो वो इतना बड़ा मोबाइल चला तड़ा बुढ़ाउती में बुढ़ाउती में जब तू ऐसे मिलन हो सकेला तो मोबाइल नहीं चला सकी ना काहे चला नहीं सकेला तू के हम काहे नीचवा बैठल बात या मैं तुम्हारे याद में हम नीचे गिर गए नहीं है अच्छा चला उठा सोचा तरह उठा हे पे आवा पकड़ के उठावा अरे उठावत बाटी ये बुढ़ाऊ उठा अरे बाप हो बाप हम के लेके गिरई बाबा तो आज के लेके गिरला चाहता है हम के हां तो गिर जाई बात हमार त हाथ वो टूट जाई आई का ले लो आई तोरे खातिर पुदीना ले आइल बाटी है ना तुम पर पोज कर बुकाम हां ये देखिए हम कहनी है तू के जब से देखले बाटी तब से हमार रात का नींद उड़ गइल बा दिन का चैन तुम्हार उड़ गेल बा हां उड़ गई हम उड़ौनी हां तू वही उड़ौले हम आज ले पतंग उड़ाई नहीं पड़ी चैन कैसे उड़ा दे अरे हमार उड़ गइल बा तुम्हार उड़ गेल बा हम उड़ौनी तू हमार जीएल दुश्वार कह देले बाटो हम का सही है का हो तुर जेल हम तो सवार कह देल बा अरे तू के देख के हमके कुछ हो गइल बा हम आउ के कुछ हो गए हां तो हो गइल बा ना खैला बुढ़ाऊ तोरे हमारे खातिर खातिर पुदीना हां आई लव यू सैंपल इस सैंपल का करत अड़ा सेम टू यू का अच्छा सेम टू यू कॉल जाला हां दोबारा सैंपल दोबारा सैंपल फिर कहत आनी सेम टू यू कॉल जाला सेम टू हां ठीक बा हां सेम टू यू लड़का वांग मोबाइल लेके आई ना हां चलो दूसरे जगह कहीं चल नहीं था सर खोजत चली आई यो बात या काहे नहीं बात रहे का करे लइका मोबाइल ले ले कैसे तो से बतिया तो का होइल बतिया नहीं हो जाता है इंतजार करता हमार बाप हमार मोबाइल आज नहीं हो पाएला काहे नहीं हो बेचैनी चालेला बेचैनी छाले हां हमारे नहीं बेचैनी छालेला काहे नहीं तू अब चाहिए हम अब चाहिए दोनों जने चाहिए मिले खर्ची दिल बेकरार बा गाना हम गावत रानी हां बेकरार हमन के दोनों जनी हो जाए ना ऐसा ना तू ए रहा हम जात है बाग में काहे हो वैसे हम लगता पिटा जाबे बेचैन हो जाबा यार रुका कह रहे हैं 7% ए बाबूजी हम है बाबू तू अब हां भाई तुम्हारा मोबाइल वहीं गिरल रहला मोबाइलवा समझ में आता मोबाइलिया कौन रहले डंडवा दे रे बाबू कहां जा ताला डंडवा दे कहां जात हवा गोरु भैंस के आवे बा हां गोरु भैंस के आवे सर हाउ कौन रहली है केव रहल है रिश्तेदार रहल है ए बाबूजी तुम्हारे माई के बहन रहल है